दव पैरी होरमारिन, इन्ना एन निमन जे खल्ली अयंग निमन बचता लक्कन, आ लीला गही पहिला और दूसरा खंधा मुजुरकी रहचा। इन्ना नाम मुन्दता यानी तीसरा खंधन बचओत, यानी तीसरा दृश्यन बचओत, हाँ। निमा गे याद रई हन का नाम मुन्दता, मतलब पहिला और दूसरा नू एन्देर एन्देर लीलन ईरकत रंगमंच नू, अक्कु नाम मुन्दता तीसरा नू एन्देरन एरोत अदिन ईरकी, हाँ। एरा। परदा कुलरी, हाँ, रंगमंच नू बंग बेटर गही कोरना अरा कुदरनर। ई मझी नू मुनुस गे कीड़ा लग्गी, मतलब रंगमंच नू आर, मतलब कोरनर स्टेज नू और कुद्दनर और एन्ने का गे मुनुस गे छोटे जे भइयोस रहचस, आस गे एन्देर लग्गी, कीड़ा लग्गी, हाँ। आस हनी मुनुस कीड़ा लग्गल गे एन्ने बअदस, हाँ। अदिनुम इसन बाचका रई मुनु, बाहोय नाम एका गेच्छा कालोत एंगा अगम कीड़ा अम्म ओनका लग्गा लगी। एका पोलना दगे, पोल्लोन दगे इसानुम जोक सुस्तारओत, खन एख़ोत आस बअस, हाँ। सुस्तारना यानी कि खन एख़ना यानी कि सथारना, हाँ। बंग, हाँ। बेना बगरो, बेटा, इसन बेना लिखचका रई, तो इसन बंगस एन्देर बअदस, हाँ बेटा बगरो, अकय गेच्छा बरचकत, एंग्है अख़ना गूटी, ई अड्डा इकला हूँ मला ईरकन रहचकन आस, तंगदा बगरिन बंगस तिंगदस का हाँ बेटा रो, एंग्है अख़ना ती हूँ, एन इन्दा गेच्छा राजिन मल ईरका रहचकन एन्ने बेसे बंगस हूँ बअदस। पहें एड़पन ता दुखे तकलीफ ती नमा गे ई बग्गे राजिन एरना मना लगी। बंगस हूँ तेंगा लगदस का एन्देर ननोर बेटा बगरो, एड़पन ता एन्ने जे दुखे तकलीफ खिलपत जे रहचा, अदी करने नमन एन्देर एन्ने लेखा राजिन एरना मना लगी अन्ने बार की बुझाबअदस। सुनुस कोहा तंगदस एन्देर बअदस एरा। हाँ, हाँ, हाँ बंगा होय, एंगा गे हूँ जिया नू बेस मल लग्गा लगी, एंग्है जिया नू लग्गा लगी का नाम एबसरकत केरकत। सुनुस हूँ बआलदस, हाँ बंगा बबा, एंगा हूँ अकय गेच्छा राजी लग्गा लगी और एंगन हूँ एबसरका एबसरका लग्गा लगी, मल ईरका राजी लेखा लग्गा लगी, एन्ने आस हूँ बअदस। एन्देर गे का डहरे हूँ एका बेसे नन्ना एथरआ लगी, मतलब डहरे हूँ एन्देर नन्ना एथरआ लगी, नम्है राजी लेखा मल एथरआ लगी। अगर नाम हूँ, अगर नाम एकसानुम अगर गेच्छा राजी कादस, नन्ना राजी कादत होले, तंगआ राजी ता डहरे लेखा नन्ना राजी नमा गे मल एथरी। तो अन्ने मीस गे हूँ अन्ने लग्गा लगी, हाँ। बंग, मला बेटा बगरो, नाम एकासे एबसरओत, नमन धर्मेस जरूरेम डहरे एदोस। बबस बआलदस मला बेटा बगरो, नाम मल एबसरओत, धर्मेस नमा गे जरूरेम डहरे एदोस। धर्मेस निमन एड़पा ती ओथरना उरखना गही सवंग चिच्चस तो आसिम एमा गे डहरे हूँ बेद्दोस एन्ने आस बआ लगदस, हाँ। ई राजी नू नमन ओन्टे पूंप लेखा बिल्ली नन्नुम ओन्दरस, अन्नेम होरमत बिल्ली लेखा तेभरओत। आस एन्देर बआलदस, धर्मेस नमन जमन जनम करम चिच्चस और ओन्दरस दव डहरे नू, तो अक्कुन मतलब आस हूँ, आसिम नम्है डहरेन हूँ एन्देर ननोस, बिल्ली लेखम पंग पंग एदोस और तेवोस चिओस, यानी कि आर जे खुशी खुशी एड़पा नू जनम करम होचका रहचा, जिनगी ने काम से बिताबाल, आर गे एड़पा नू अन्ने दुखे खिलपत सस्ती बरचा, अदी करनेम आस बआलदस एन्देर धर्मेस हूँ नमन एन्देर ननोर ले होओस, यानी कि इसन, मतलब ले होओना गे कत्था मना लगी, हाँ, तेवोस चिओस, यानी कि मुंजोस चिओस, हाँ। मुनु, इदा बाहोय नीन एका बेसे कछनखरआ लगदय। बंगस गही जिया उल्ला तो हुरमी दुखे खुपुरकी रई, आस आंगे ना तंग्है जिया उल्ला तो हुरमी दुखिन ख़द्द-ख़र्रारिन तिंगा चिआ लगदस। मुन्दा मुनु, जे सन्नी ख़द्दस रहचस आस एन्देर बअदस, बबा होय, नीन एका बेसे कत्थन कछनखरआ लगदय, एन्ने बार की आस बअदस। अच्छा बा होय, जोक एंगा खंदरआ तुक्का लगी, मतलब आस अन्ने बअदस का एका बेसे कछनखरआ लगदय, मुन्दा बबा होय एंगा गे एन्देर खंदरआ तुक्का लगी, बेचारस औंदा गेच्छा केरका रहचस, औंदा गेच्छा राजिस तो नेकआ गेम हूँ खंदरआ तो उरखो दिम मला, तो इसन हूँ ख़द्दसिन खंदरआ तुक्की, हाँ। बंग, हाँ बेटा, दगे होरमत तनी कुना ख़न्न एख़ोत, यानी कि ख़न्न एख़ना, यानी कि सथारना या तो फिर तनी कुना आराम नन्ना, हाँ, एवंदा गेच्छा केरका रहचर आंगे ना, हाँ। एख़ोत सुन्नुस होरमर गे डहुड़ा एसदस दरा ख़ेख़ेल नू अट्टदस। डहुड़ा मतलब कि एन्देर मन्न गही जे छोटे छोटे जे हन्नी मतलब बेडरा गे अट्टा गे आस एन्देर एसदस, यानी नाम ख़द्दी नू जे अखड़ा नू डहुड़न मा सिंगरअदत, अन्ने बेसे एकअम मन्न गही डहुड़न छोटे छोटे सन्नी सन्नी एस्सस और बेडरा गे हन्नी नंजस, अट्टियस, हाँ, अट्टदस। मैतले किचरी अट्टदस, एतसे मैतले किचरी हूँ अट्टदस। जोक बेड़ा नुम एड़ो भैर चितपट ख़न्दरनर कानर। ओन्दा गेच्छा खड़दका रहचर तो चितपत नीकइम हूँ ख़न्दरोर ती तो ख़द्दर रहचर, आर तो ख़न्दरोर इम तो आर हूँ ख़न्दरनर कानर। एंग्है दुलारो ख़द्दरो, मतलब, एरा, एंग्है दुलारो ख़द्दरो एड़ो भैर मला ख़द्दरो, एन नीम ती अरा धर्मेस ती माफी नेदन, एन्देरगे का निंग्यो गही निठोर एरर एंग्है जिया सहा पुल्ला। यानी कि बंगस एन्देर बअदस का एंग्है दुलारो ख़द्दरो, यानी कि अक्कय दुलार प्यार लोला चोन्हा ख़द्दरो, एन नीम ती, निम्है ती अरा धर्मेस ती एन माफी नेदन। का एन्देरगे का निंग्यो गही निठूर मलदव लूर करने एंगा एन्ने उल्ला एरना मंजा का एन निमन जान बूझ के इन्दा गेच्छा राजी नू ओन्दरकन, निमन ठकअर की एन्ने बअर की आस हन्नी धर्मेस ती अर्जी बिनती नना लगदस, हाँ। सहा पुल्ला, एंग्है जिया अयंग गही मलदव लूरन सहा पुल्ला। एन निमन राजी एदआ मल ओन्दरकन। आस एन्देर बआलदस एन निमन राजी एदआ, मतलब इवंदा गेच्छा राजी एदआ, आस तो राजी एदओन बअर की मला ओन्दरका रहचस तो, आस तो राजी एदआ गे मल बरचस, मुन्दा ख़द्दरिन एन्देर अम्बा गे बरचस। अदिनुम आस इसन बआ लगदस, हाँ। ओन्दरकन निमन लचार ती, मतलब, निमन लचार ती ई मल ईरका ऊखा राजी नू एबसआ बरचकन, मतलब, एन लचार मंजकन केरकन, ख़ई गही एन्ने मलदव लूर करने, और लचार मंजका ख़ोख़ा एन निमन ईर इन्दा गेच्छा राजी नू ओन्दरकन, हाँ। हाय, एंग्है दुलारो ख़द्दरो, एन इन्ना बौड़ाहा मंजकन, मतलब बौड़ाहा मन्ना, यानी कि एन्देर बओत अदिन, आस गही जे एन्देर बंग गही जे एन्देर नलख मनी, आस गही जे एन्देर बओत अदिन, इंग्लिश नू बओत होले रिस्पॉन्सिबिलिटी, यानी कि आस गही जे, एन्देर बओत हिंदी नू। का मतलब आस गही जे एन्देर नन्ना नलख बंगस तलदस तो आस गही नलख के ख़द्द ख़र्ररिन पोसना, परदअना, आरिन दव डहरे एदना, मुन्दा इसन एन्देर मना लगी। मतलब बौड़ारकन एन, मतलब एन एन्देर बौड़हा मंजकन, मतलब एन हूँ मलदव लूर गही आल मंजकन केरकन, एन हूँ एन्देर ननोन एन्देर मला अदिन एन बुझुरआ पुलकन, और एन्ने डहरेन एन हूँ चाजकन, और निमन इसन एबसआ गे बरचकन। धर्मेस निमन एड़ोरिन दव लेकन उइदस नेका आस धर्मेस ती अर्जी नना लगदस बंगस का धर्मेस निमन दव ले उइयन नेका एन्ने बअर की आस बआ लगदस, हाँ। एड़ोरिन चुपेम खेंवचस दरा बोंगा गे कुनरिस नन्दस, पहें तंग्है जिया नू ठेस लग्गी। मतलब आस एन्देर ख़द्दरिन चुपेम खेंवचर दरा बोंगा गे कुरनिस नन्दस, पहें तंग्है जिया नू ठेस लग्गी। मतलब आस काना गही चिहुट नन्दस का एन ख़द्दरिन ओंघोन खेंवचोन और चला कालोन। और जिया नू आस गे तो बंगस तलदस तो ठेस तो लग्गो दिम। हाय, एंग्है दुलारो ख़द्दरो, एंग्है दुलार निमन ती उरखा केरा, हुरमी उल्ला माख़ा, एंग्है जिया नू दव मला लग्गी। मतलब एन्देर ननोस ख़त्तस, एड़पा नू हूँ अन्ने मलदव घोख तंग्है गही, तसे ख़द्दरिन हूँ मल अम्बा तुक्का लगी मुन्दा एन्देर ननोस, आंगे ना आस तंग्है ती एन्देर तंग्है जिया नू अन्ने जे मलदव पाप कुन्दरा, पाप तो मला बओत, मतलब मलदव लूर कुन्दरा, अदिन आस एन्देर अकय गहड़ी, अकय गेच्छा गाटी आस एन्देर होआ उइये ओन्दरआ लगदस और धर्मे ती अर्जी बिनती नना लगदस का एंगन माफी ननके चिके, ख़द्दर ती अर्जी बिनती नना लगदस और आस ख़द्दरिन अम्बना गही घोखआ लगदस, हाँ। एंग्है जिया उल्ला माख़ा दव मल लग्गी, अयंग गही जे पेड़ेंग पेड़ेंग मन्ना और निम्है दुलार प्यारन एन अम्बा पोल्ला लगदन अन्ने आस घोखदस, हाँ। दव मल लग्गी, एन मुक्का गही करने लचार नू रअदन, यानी कि एन मुक्का गही करने, ख़ई गही करने आस एन्देर लचार मंजस केरस। बेटा बगरो एड़ोरिन चुमा नन्दस, रसे रसे बोंगदस कादस, ख़द्दारिन एन्देर नन्दस, चुंखदस, चुमा नन्दस, और एन्देर भोंगदस कादस रसे रसे, यानी कि एकदम धीरे धीरे खेड्ड गही हूँ जे आवाज बहरी मल बरना चाही, अन्ने आस एन्देर चुमा नंजस और बोंगदस कादस मुनु। जोक बेड़ा ती चोदस, ख़ेक्खा ती ख़न्नन मिसदस, अज्जु इज्जु एरदस, बंगासिन मल ख़क्खदस, दरा एल्चदस, यानी कि चोदस मुनुस और अज्जु इज्जु एरदस, बंगस मल्लस, मल एरदस और एन्देर नन्दस। आस तम्बासिन मल एरदस और एन्देर एल्चा हेलरदस, औंदा, यानी कि औंदा गेच्छा राजी, नेहू मल ईरका अन्ने। चींख़दस, सुन्नुसिन चोददस, भैया चोआ, मतलब तंग भैयोसिन चोददस और बअदस बबा, ददा होय चोआ, मतलब अन्ने बअर की एचदस। बबस नमन अम्बियस दरा चला केरस, अक्कु नाम टूअर मंजकत। बबस नमन अम्बर की चइल केरस, टूअर यानी कि हिन्दी नू बओत होले अनाथ, हाँ, टूअर यानी अनाथ मनी, हाँ। मंजकत सुनु, मला बबू मुनु, बबस इबड़न ती एकसानुम कुद्दा केरस हअन, आस बरओस नमन बबस अगम चोन्हा नन्दस, तो एड़ो भैर चोअनर अतरा इतरा मला, अतरा इतरा मत लगाबअनर, एकसन हूँ पता मल लग्गी, मत लगाबअनर, यानी कि आर एरनर, चिहुट ननर, मुन्दा एन्देर बबस मल एथरदस एन्ने बाचका रई, हाँ। मुनु चिचियारदस, बा होय, बा होय, भैया नमन बबस हूँ मल ईरका अरा ऊखा अड्डा नू एबसासस दरा चइल केरस, हाय भैया नम्है दसा एकासे भेसे मनो, मतलब मुनुस एन्देर चींख़दस, कलपारदस, बबस नमन अम्बियस दरा चइल कादस, नम्है जिनगी, नम्है दसा एकासे मनो, अदिन आस घोखार दरा चींख़ा हेलरदस, नमन टोड़ंग किंको ख़क्खो होले चर्रो पलको चिओ, मतलब आस एकदम दुखे इवंदा मंजा केरा का आस चींख़ा लगदस और हूँ, मतलब आस बआलदस का टोड़ंग किंको, किंको यानी कि जानवर मनी, हाँ। आद टोड़ंग जंगल ता जंगली जानवरन नमन मोख़ो चिओ एन्ने आस बअदस। सुनु, धिरजा धरओत बुचु, नमन धर्मेस जरूलेम सहड़ा चिओस, अक्कु गा एड़ो भैर टूअर मंजकत, मतलब एन्देर ननोय बबू, अम्बा चींख़ा, धर्मेस नमा गे सहड़ा ननोस, अक्कु तो नाम टूअर मंजकत, एन्ने कोहा भइयोस बुझाबालदस छोटेसिन। नम्है खापू धर्मे बेलस बिल्ली एदओस डहरे एरओस, मतलब डहरे एदओस, नमन खापू धर्मेस इमला रअदस अक्कुन आसिम एमन बिल्ली एदओस और आस डहरे एदओस, एड़ोर डंडी पाड़नर। एरा एकासे डंडी पाड़नर। टूअर बेड़ा बीरी गा नेहू दया मल नन्नर, पाप गही धूली नू बेचो बीरी नेहू दया मल नन्नर। मतलब इसन एरा डंडी इवंदा दौ रई का टूअर बेड़ा नू ने टूअर मन्नर आ बारी नेहू दया मल नन्नर, पाप गही ने मलदौ डहरे नू कानर, आ बारी नीकिम थोड़ी दया नन्नर। अदिन आस जिया उल्ला घोखदस और एन्ने डंडी एड़ोर पाड़नर, हाँ। टूअर बेड़ा बीरी गा अयंग गही ख़ेक्खा ती अम्बरका बीरी नेहू दया मल नन्नर। अयंग गही जे अम्बरका जनम करम चिचका ख़ोख़ा जे अयंग अगर अम्बी चिई, चाहे नास मनी काली, चाहे सौंसे ख़ेख़ेल राजी नन अम्बर की चइल काली, आ बारी नेहू दया मल नन्नर। टूअर बीड़ी बीरी गा टोड़ंग गही मझी नू अम्बरका बीरी नेहू दया मल नन्नर। टूअर बेड़ा बीरी गा नेहू दया मल नन्नर। आर एन्ने लेखा डंडिन पाड़नर, हाँ। मुनु कोहा भई एंगा गे अगम अम्म ओनका लग्गा लगी, अरा एंग्है मेलखा ख़ैका ख़ैया केरा टोड़ंग हूँ टोटद हूँ ओक्कना बेसे लग्गा लगी, हाँ। एरा मुनुस कोहा भईस एंगा, आस बअदस भैया एंगा गे अम्म ओना तुक्का लगी और एंग्है मेलखा यानी एंग्है कंठ, एंग्है कंठ जे रई आद एन्देर हनी ख़ाया काला लगी और मतलब और टोटाद हून, मतलब नरटी, जैसन मनी नरटीद आद एन्देर ओक्कना में से, मतलब अक्कु हनी ओक्कना यानी कि बैठना। इसन मतलब कि एन कछनखरआ पोल्लोन, चाहे उज्जा पोल्लोन, अन्ने बेसे आस गे लग्गा लगी, हाँ। सुनु, सन्नी बुच्चू जोक धिरजा धरआ, एन निंगा गे इबड़ा तिम एकसआनुम पद्दा खेप्पू रई होले, ओन्ना मोख़नन ओन्द्रओन, नीन अकय ख़ड़दकय केरकय, मतलब कि सुनुस बआलदस का इसन पद्दा खेप्पू रई हन, अम्म ओन्द्रार की एन बरदन एन्ने आस बअदस, हाँ। बरा, इन्नम पद्दा नू उक्का, बरा ई मन्न पादा नू उक्का रओय, मतलब ई मन्न पादा यानी मन्न गही जाड़ी नू उक्का रअके, हाँ। चाड़ेम किर्रोन अरा तुम्बा नू अम्म हूँ ओन्द्रओन, एका बेसे धीरज धरके, एकअम बेसे धीरज धरके, यानी कि एन अम्म ओन्द्रा कालदन नीन ई मन्न गही पादा नू उक्के और असन नीन एन्देर ननके। एंग्है पाब एरके धिरजा धरके एकअम से हन्नी जोक बेड़न ख़न्न एख़ा, मतलब कि एकअम से रआ बुच्चू एन अम्म ओन्द्रार की बरआ लगदन एन्ने आस बअदस, हाँ। मुनु, एंग्है दुलारो भइयोस एंगन अगम चोन्हा, मतलब एंग्है दुलारो भइयोस एंगन अगम चोन्हा नन्दम। हाँ, एन्देर चोन्हा भइयोस हूँ एम्बा पचगिस लेखा अम्बदस दरा चइल केरस। आस एन्देर, आस घोखा हेलरस का, मतलब एम्बस लेखा एंग्है दुलारो भइयोस हूँ रअदस मुन्दा एन्देर अख़ोय आस हूँ अम्बोस की चइल कालोस एन्ने बेसे आस हूँ घोखा लगदस, हाँ। एन्देर एंगन हूँ ई ठस ठसरका टोड़ंग मझी नू अम्बोस, ठस ठसरका यानी कि बहुत घना जंगल नू आस एंगन अम्बोस दरा चइल कालोस का एन्ने तो आस घोखालदस मला, एंगन इकला हूँ मल ठकओस, इदा एंग्है खरा इलिचका लग्गा लगी, मतलब आस तंग्है जिया जिया नू घोखालदस का एंग्है भइयोस हूँ एंगन अम्बोस दरा चइल कालोस, एन्ने लेखा आस घोखालदस, हाँ। हाय रे असरा हेलरदस, ख़न्न ती ख़ंजल ख़ोख़तरी, एल्चा हेलर ख़त्तस सन्नी रअदस तो आस एल्चा हेलरदस और एन्देर आस गही ख़न्न ती ख़ंजल ख़ोख़तरा हेलरी, हाँ। अक्कु एंगा ख़न्दरआ तुक्का लगी इदा, इदा एन्देर तिरमिरना बेसे लग्गा लगी भइया, भइया, भइया एन्ने आस बअस, मतलब अक्कु आस गे कोल कीड़ा अम्म ओनका ख़ने एन्देर आस गे तिरमिरना यानी कि चक्कर बरना बेसे आस गे लग्गा लगी असन इसन बाचका रई, हाँ। बेहोश मंदस कादस, यानी कि मतलब एन्देर चक्कर बरचा ख़ने आस बेहोश मंदस कादस। जोक बेड़ा नू ख़ोख़ा नू मेर्ख़ा ती दूत बरई, मतलब कि मेर्ख़ा ता दूत यानी स्वर्ग की परी बरई, हाँ। मेर्ख़ा दूत, मतलब दूत बरई ओन कुटिन फिट फिट ना पंडरू किचरी कूरकी इज्जकी रई। परी गही किचरी ना मखदत आद पंडरू फिट फिट ना कूरी। तो आद मतलब पंडरू फिट फिट किचरी कूरर दरा बरचा इज्जकी रई, हाँ। मेर्ख़ा बड़ंदा। रानी मन एन चेरो तिंका रहचकन मेर्ख़ा बड़ंदा, यानी स्वर्ग की रानी, हाँ, स्वर्ग की दूत, स्वर्ग की परी, हाँ। ईस इवंदा सन्नी कुक्कोस हिकदस, ईस गही तंग्यो तम्बा इवंदा पखना लेखा निठुर रअनय। एन्देर मेर्ख़ा बड़ंदा बआ लग्गी का ई ख़द्दस इवंदा सन्नी रअदस, इवंदा दुलार बलार रअदस, तंग्यो तम्बर एकासे रअनर हअन पखना लेखा पत्थर के जैसे कठोर दिल वाले निठुर रअनय। ई सन्नी कुक्कोस गही मुही पूंप लेखा सोभआ लगी, मतलब ई ख़द्दस गही जे मुही चेहरा जे रई आद एन्देर पूंप लेखा सोभआ लगी, हाँ। पूंप लेखा सोभआ लगी, हाँ। मुही पूंप लेखा सोभआ लगी। पहें ईस ई ख़ेख़ेल धरती ती चोचस केरस, बिदा होचस, यानी कि नास मंजस केरस, मुंजरस केरस। अक्कु धर्मेस ती तीना तरा दूतर गही मझी नू, धर्मेस ती तीना तरा दूतर गही मझी नू चइल केरस। ईस गही मेन्दन ई ख़ेख़ेल ता ख़ज्ज नू मल मेसरआ चिओन, मतलब आद एन्देर बई, एन ख़ज्ज नू ई ख़द्दासिन मेसरआ मल चिओन एन्ने बअर की आद मेर्ख़ा बड़ंदद बआ लगी, हाँ। मिसरा मल चिओन। हाँ, तंग्है भइयोस बरओस होले खरा अकबकरओस, पहें सास गे हूँ ईस गुसन अकय चाँड़े बरना मनो। मुनुस गही मड़न खिउची दरा ले हुई। ओन्धआ नुम ऊखा मनी रसे रसे परदा खतरी काली। मतलब आद स्वर बड़ंदा जे मेर्ख़ा बड़ंदा रहचा आद ख़द्दासिन ले हुई और हन्नी तंग्है राजी यानी कि मेर्ख़ा राजी ले हुई और आद बई का ईसिन एन ख़ज्ज नू मल मेसा मना चिओन। जैसे कि कोहा आलर खेअनर होले आर गही जे मड़ा मनी आद ख़ज्ज नू मिलरी काली। मुन्दा इसन शायद बअनर मला का स्वर्ग गही राजी, पूँप गही राजी मनी बअनर। तो अन्नेम आद हूँ असन उइयोन एन्ने बअर की बई हअन तंग्है जिया नू और ले हुई और खेउचर दरा उड़ियार नू मेर्ख़ा राजी नू ले हुई। और हन्नी एन्देर रंगमंच रसे रसे ऊखा मनी काली, हाँ। तो और परदा खतरी काली। तो मुन्दता यानी तीसरा खंधा नू इवंदम ईदका रई का बंगस एकासे ख़द्दारिन एड़पा ती ओथरदस और मलीरका राजी नू ले होअदस और असन आरिन खंदरनर होले आरिन अम्बदस दरा चइल कादस और एकासे मुनुस सन्नी ख़द्दस गही जिया चइल काली अदिन ई रंगमंच नू मुन्दता खंधा नू ईदका रई, हाँ। नन्ना उल्ला नाम नाख़ता खंधन बचओत, हाँ। तो इन्ना गे इवंदिम नन्ना उल्ला नन्ना, मतलब नाख़ता खंधन बचओत। वीडियो दव लग्गो होले लाइक, शेयर और सब्सक्राइब ननके, हाँ। नेला एन निमन नाख़ता खंधन बचतोन।